350 रुपए, 314 रुपए पड़ेगा। अच्छा, ये 350 में आप मन ला जबरदस्त क्वालिटी के संगवारी हो, जेन हा आप मन ला 314 रुपए में। और वैसने ही सबके प्राइस हरय। और ये वाले की बढ़िया जबरदस्त क्वालिटी के, ये देख सकत हो, ये रेनकोट हरय। देख सकत हो, बहुत ही जबरदस्त क्वालिटी के आप मन ला मिलही छाता, जैसे कि ये देख सकत हो आप मन, बहुत ही प्यारा सा और ये बहुत ही बढ़िया संगवारी हो। आप यहाँ पे आप मन देख सकत हो संगवारी हो, ये जो टॉवेल हरय, 111 में दो पीस। 111 में दो पीस, बहुत ही जबरदस्त। और झाड़ू पोछा करथे और घर में कभी कभी झाड़ भी देथे, जेन ज्यादा नौटंकी करथे तेन ला, है ना दीदी? तो यहाँ पे देख, हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं पहुंच चुके हूँ अपन कवर्धा के सुमित बाजार। और संगवारी हो, अभी तो मौसम आ चुके हैं बारिश के, तो यहाँ पे बहुत ही बेहतरीन जबरदस्त रेनकोट मिलही संगवारी हो आप मन ला, और बहुत ही बढ़िया बढ़िया छाता मिलही और अनेक प्रकार के यहाँ पे आप मन ला सामान मिलही संगवारी हो। तो लेके चलबो आप मन ला पूरा अंदर के तरफ, तो बने रहना संगवारी हो हमर वीडियो के अंत तक। तो चलो फिर शुरू करते हैं हमर वीडियो ला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे लोहारा रोड और ये देख सकत हो, ये एकर एड्रेस हरे संगवारी हो। यहाँ पे देख सकत हो आप मन ह, ये दांत के दवाखाना भी हरे, ओकर जस्ट सामने में आप मन ला मिलही संगवारी हो। और ये आगे में थोड़ा से पहली आप मन ला मिश्रा हॉस्पिटल, जैसे कि आप मन देख सकत हो, ये साइड में मिश्रा हॉस्पिटल है, ओकर जस्ट बगल में ही संगवारी हो हमर कवर्धा के सुमित बाजार। यहाँ पे देख सकत हो, ये हरे सुमित बाजार, जहाँ पे आप मन ला पूरा खाए पिए के पूरा सामान मिलही संगवारी हो, पहने ओढ़ने के कपड़ा मिलही। और बरसात के मौसम चालू हो चुके हैं, तो यहाँ पे बहुत ही प्यारा प्यारा सा रेनकोट मिलही। और यहाँ देख सकत हो, पब्लिक भी आए रहथे, भीड़ भी बने हुए हैं सामान खरीदे बर। तो आप मन ला लेके चलथन अभी अंदर के तरफ। तो यहाँ से देख सकत हो, प्रवेश द्वार हरे संगवारी हो, और यहीं से हमन जाबो अभी अंदर की तरफ। और ये देख सकत हो आप मन, और आप मन देख सकत हो, हमन पहुँच गए अंदर में। और यहाँ से देख सकत हो आप मन, ये हरे सुमित बाजार के, और ये तरफ से हमन चलथन आप मन ला लेके, जेन तरफ मिलही आप मन ला रेनकोट, कपड़ा वगैरह। और यहाँ पे पूरा खाए पिए के सामान मिलथे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो ये तरफ, तो ये तरफ पूरा ए टू जेड पूरा खाना पीना मिलही आप मन ला। और यहाँ पे ये तरफ देख सकत हो आप मन, ए डहर मिलही आप मन ला पूरा कपड़ा है, रेनकोट है, छाता है, ये सब मिलही। तो आप मन ला पहले हमन लेके चलथन संगवारी हो, कपड़ा और रेनकोट दिखाथन यहाँ पे क्वालिटी। और यहाँ पे आप मन देख सकत हो, यहाँ पे बहुत सारा चीज ऐसे है कि एक के साथ एक फ्री ऑफर वाले चलत संगवारी हो, आप मन देख सकत हो। जैसे कि ये पास देख सकत हो आप मन, डबल बेड शीट वगैरह यहाँ पे आप मन ला बहुत ही बढ़िया प्राइस में मिलही। और ये तरफ भी देख सकत हो, कम प्राइस में आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया चीज मिलही। आगे आप मन ला एकर बारे में जानकारी अउ दब संगवारी हो, अभी लेके चलथन अंदर की तरफ। तो ये तरफ लेके चलथन, जहाँ पास अभी हमन ला मिलही रेनकोट। और यहाँ पे आप मन देख सकत हो, बहुत ही बेहतरीन क्वालिटी वाले रेनकोट है। यहाँ पे देख सकत हो आप मन, ये देख सकत हो। और ये तरफ आप मन देख सकत हो, बहुत ही बढ़िया भीड़ बने हुए हैं। यहाँ पे देख सकत हो आप मन ये तरफ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आप मन ला बहुत ही बेहतरीन बेहतरीन कलर में और डिजाइन में, और यहाँ पे देख सकत हो बहुत ही बढ़िया ये रेनकोट मिलही आप मन ला। जैसे कि ये तरफ देख सकत हो, बहुत ही प्यारा सा कलर में और बहुत ही बढ़िया फूल वगैरह पड़े हुए हैं। तो ये हरे रेनकोट संगवारी हो, बहुत ही बढ़िया क्वालिटी के। और ये देख सकत हो, ये तरफ ग्राहक भी आए हरे। मौसम काबर की हो चुके हैं बारिश के, तो रेनकोट तो सब मन ला चाहिए। जैसे कि ये देख सकत हो, यहाँ पास खरीदत हवय, ये देख सकत हो आप मन। और ये देख सकत हो, बहुत ही बढ़िया बढ़िया ये रेनकोट हरे। यहाँ पे देख सकत हो आप मन, बहुत ही प्यारा और जबरदस्त कलर और फूल वाले संगवारी हो, आप मन देख सकत हो। लेडीज मन के लिए बहुत ही बढ़िया प्राइस में ये देख सकत हो मिलही संगवारी हो। और ये देख सकत हो यहाँ पे कैप स्टाइल में, टोपी वाले स्टाइल में भी आप मन ला जबरदस्त मिलही और वो भी कम प्राइस में। आप मन ला हर साल जैसे लेथे संगवारी हो, फटे की दिक्कत होथे, तो ये बहुत ही बढ़िया क्वालिटी वाले हरे, जेन बार बार ले ल नहीं पड़े और फटे भी नहीं। जैसे कि आप मन देख सकत हो, कपड़ा क्वालिटी जबरदस्त हवय रेनकोट के और पहने में भी जबरदस्त लगही। तो आप मन आके संगवारी हो सुमित बाजार में ये खरीदी कर सकत हो। तो ये देख सकत हो आप मन, बहुत ही प्यारा प्यारा। और यहाँ पास भी मिलही आप मन ला बहुत ही जबरदस्त है, ये देख सकत हो। और नया टाइप के डिजाइन में यहाँ पे देख सकत हो, और ये देख सकत हो यहाँ पास भी आप मन देख सकत हो, बहुत ही बढ़िया प्यारा सा कलर में। तो यहाँ पे बहुत प्रकार के आप मन ला मिलही संगवारी हो, और थोड़ा सा आप मन ला प्राइस भी बताबो। अरे आप मन ले तो हमन बहुत ही बारीकी से दिखाएन और आप मन ला पास से और दिखा देथन। और यहाँ पे अनेक प्रकार के क्वालिटी के और आप मन ला रेनकोट मिलही, जैसे कि देख सकते हो बहुत ही प्यारा येलो कलर में मिलही। यहाँ पे देख सकते हो फीका पिंक है और ये ब्लू कलर में है और यहाँ पे देख सकते हो डार्क पिंक में भी है। तो संगवारी हो, थोड़े से प्राइस जानते हैं भैया मन से। तो भैया, आप मन थोड़े से प्राइस बताना, यहाँ पे रेनकोट मन के प्राइस का का हरे? जैसे कि इसका एमआरपी दिया है, 699 रुपये दिया है। तो अभी सेल में लगा है ये, 629 रुपये पड़ेगा ये। 600? हाँ। अच्छा, 699 का 629 रुपये में। 629 रुपये पड़ेगा। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, जो 699 रुपये के हरे, वो 629 रुपये में आप मन ला यहाँ पे मिल जाही। और यहाँ पे देख सकते हो एक, ये देख सकते हो, एक हर बता दो आप मन। 350 रुपये है, 314 रुपये पड़ेगा। अच्छा, ये 350 में आप मन ला जबरदस्त क्वालिटी के संगवारी हो, जेन हा आप मन ला 314 रुपये में प्राप्त हो जाही यहाँ पे, बहुत ही बढ़िया सा। और यहाँ पे एक और हरे पिंक। एमआरपी दिया है, 599 दिया है। जी। 539 पड़ेगा। अच्छा, ये 599 का 539 में आप मन ला मिल जाही। जैसे कि आप मन देख सकते हो, एमआरपी रेट से थोड़ा कम ही रेट में मिलही यहाँ पे, और वैसने ही सबके प्राइस हरे। और ये वाले के? इसका जैसे कि एमआरपी दिया है, 1294 दिया है। जी। 1199 पड़ेगा ये। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, थोड़ा सा महंगा हरे, काबर की क्वालिटी भी जबरदस्त हरे। एकर वजह से यहाँ पे देख सकते हो, 1294 के है, 1199 में आप मन ला पड़ही। तो यहाँ पे बहुत ही बढ़िया जबरदस्त क्वालिटी के ये देख सकते हो, ये रेनकोट हरे, जहाँ पे आप मन ला लेके आए रहेन। ये देख सकते हो, ये सुमित बाजार में बहुत ही प्यारा सा कलर में, और ये देख सकते हो अनेक प्रकार के हरे। तो आप मन आके यहाँ पे फटाफट बारिश के लिए ले सकते हो संगवारी हो रेनकोट, बहुत ही बढ़िया सा। आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सस्ता दाम में आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया पूरा गर्ल्स मन के यहाँ पे ड्रेस मिलही। जैसे कि आप मन देख सकते हो, तो आप मन ला पूरा लेके चलथन और थोड़ा थोड़ा करके पूरा दिखाथन संगवारी हो, तो बने रहू आप मन। तो ये तरफ आप मन देख सकते हो कुर्ती पीस हरे, यहाँ पे आप मन बहुत ही बढ़िया ये देख सकते हो स्पेशल कुर्ती ओनली 666 रुपया, बहुत ही बढ़िया क्वालिटी के यहाँ पे देख सकते हो आप मन। और ये तरफ भी देख सकते हो पूरा 222 रुपये में यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया बढ़िया सा। और ये तरफ भी देख सकते हो पूरा पूरा कपड़ा देख सकते हो, बहुत ही बढ़िया बढ़िया कपड़ा है संगवारी हो। तो ये पूरा आप मन ला कपड़ा मिलही यहाँ पास। और आगे दिखत हे संगवारी हो, ये तरफ आप मन ला साड़ी वगैरह मिलही, जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन, यहाँ देखो साड़ी, लाचा, दुल्हन सूट सब यहाँ पे अवेलेबल आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया प्राइस में मिलही। जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन, ये तरफ देख सकते हो आप मन, यहाँ पे साड़ी बहुत ही बेहतरीन बेहतरीन आप मन ला ये तरफ साड़ी मिलही। और ये डहर देख सकते हो आप मन, दिखात है, और ये तरफ ग्राहक भी बने हुए हैं। तो ये तरफ देख सकते हो आप मन ला लेके चलथन ये दे, यहाँ देख सकते हो आप मन ये तरफ। तो ये साइड आप मन ला पूरा साड़ी मिलही, कुर्ती मिलही और लेडीज पूरा कपड़ा मिलही संगवारी हो आप मन ला, जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन। यहाँ पास आप मन देख सकते हो संगवारी हो, पूरा बाल पिन वगैरह बहुत ही बढ़िया बढ़िया क्वालिटी के हेयर बेल्ट, बाल पिन, ये देख सकते हो क्लचर है बहुत ही जबरदस्त। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही नाइस कलर में आप मन ला मिलही, बहुत ही बढ़िया बढ़िया, ये देख सकते हो आप मन। और यहाँ पे देख सकते हो आप मन ला लेके चलथन अभी अंदर। और ये तरफ आप मन ला बैग वगैरह भी मिलही, बहुत ही बढ़िया बढ़िया क्वालिटी के यहाँ पे देख सकते हो आप मन। और ऊपर तरफ देख सकते हो ये हरे बैग। और यहाँ पास आप मन देख सकते हो पूरा बहुत ही बढ़िया बढ़िया लइका मन बर हेयर बेल्ट है, क्लचर है, यहाँ पे देख सकते हो आप मन। और यहाँ पे देख सकते हो बहुत ही प्यारा प्यारा सुंदर सुंदर, ये देख सकते हो गला के नेकलेस हरे संगवारी हो, यहाँ पे बहुत ही जबरदस्त, ये देख सकते हो आप मन। और यहाँ पे भी आप मन देख सकते हो बहुत ही बढ़िया बढ़िया आप मन ला मिलही माला वगैरह, ये देख सकते हो पूरा हार है संगवारी हो। और ये मेरन देख सकते हो ब्रेसलेट हरे हाथ में पहने के, बहुत ही जबरदस्त ब्रेसलेट। और यहाँ पे देख सकते हो आप मन चूड़ी है ये साइड, और ये तरफ देख सकते हो ग्राहक भी आए हरे। और यहाँ पे देख सकते हो आप मन कान के आप मन ला मिलही एड़ी के पूरा बहुत ही जबरदस्त। और ये देख सकते हो पूरा फैंसी कान के भी आप मन ला मिलही बहुत ही प्यारा प्यारा सा, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे। और ये साइड आप मन देख सकते हो पूरा, ये मन पूरा लइका मन बर हे संगवारी हो, बहुत ही बढ़िया बढ़िया आप मन अपन लइका मन बर माला है, बाल के है। और यहाँ चश्मा देख सकते हो, बहुत ही प्यारा सा चश्मा पूरा, ये देख सकते हो छोटे छोटे गर्ल्स मन बर, बेबी मन बर यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया है संगवारी हो, ये देख सकते हो आप मन। संगवारी हो, आप मन ला लेके चलथन अभी हमन आगे की तरफ। ये तरफ देख सकते हो पूरा बॉयज मन के लिए, ये तरफ शर्ट पैंट आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया दिखही। और ये देख सकते हो बहुत ही बढ़िया बढ़िया है। और ये देख सकते हो यहाँ पे ट्रैवलिंग बैग वगैरह भी है, सूटकेस बैग, यहाँ पे देख सकते हो आप मन। तो आप मन लेके चलथन संगवारी हो, ये में दिखाथन बारिश के मौसम के लिए जबरदस्त यहाँ पे छाता के क्वालिटी और डिजाइन। तो देख सकते हो, बहुत ही जबरदस्त क्वालिटी के आप मन ला मिली छाता, जैसे कि ये देख सकते हो आप मन, बहुत ही प्यारा सा और ये बहुत ही बढ़िया संगवारी हो। आप मन एला स्कूल बैग में भी ले जा सकते हो, ऑफिस वाले बैग में भी लेके जा सकते हो। बहुत ही छोटा सा प्यारा सा ये जो छाता है, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे, ये देखो, ये जो रखे में संगवारी हो कैरी करे में बहुत ही सहूलियत पड़ी, बहुत ही छोटे हरे, जेला आप मन अपन पर्स में भी रख सकते हो लेडीज मन, और भैया मन भी अपन पास एला रख के ले जा सकते संगवारी हो। तो देख सकते हो हर वैरायटी के यहाँ पास आप मन ला मिली छाता सुमित बाजार में। तो आके आप मन यहाँ से बढ़िया बढ़िया छाता ले जा सकते हो। और यहाँ पे देख सकते हो कलरफुल और हर प्रकार के आप मन मिली संगवारी हो छाता। और ये देख सकते हो, तो संगवारी हो आप मन देख सकते हो यहाँ पे आप मन ला बड़े साइज में भी बहुत ही बढ़िया बढ़िया कलर के छाता मिली, जैसे कि आप मन ये तरफ देख सकते हो। तो बारिश के मौसम तो आ चुके हैं और जिनला भी बढ़िया बढ़िया छाता खरीदना है संगवारी हो, तो यहाँ सुमित बाजार में आके खरीद सकते हो। और ये छाता आप मन देख सकते हो, बहुत ही प्यारा सा छाता, जबरदस्त है ये कलरफुल छाता, आप मन ला बहुत ही कम प्राइस में मिली यहाँ पे। तो आके आप मन खरीदी कर सकते हो, जैसे कि आप मन ये छाता ला देख सकते हो, बहुत ही प्यारा सा हरे, तो आ सकते हो संगवारी हो आप मन। आप मन ला मिली पूरा झाड़ू से लेके पूरा पोछा वाले सामान, जैसे कि आप मन ये तरफ देख सकते हो। लेडीज मन के सबसे प्यारा सामान यही हरे संगवारी हो, जेन मा झाड़ू पोछा करथे और घर में कभी कभी झाड़ भी देथे, जेन ज्यादा नौटंकी करथे तेन ला, है ना दीदी? तो यहाँ पे देख सकते हो खरीदे बर आए हरे। और यहाँ पे प्लास्टिक के आप मन ला बड़े डस्टबिन से लेके छोटे डस्टबिन, डब्बा डिब्बी आप मन ला पूरा यहाँ पे मिली। जैसे कि आप मन ये तरफ देख सकते हो, यहाँ पे मिलथे पूरा प्लास्टिक सामान, देख सकते हो। और अभी आप मन ला लेके चलथन हमन ऊपर की तरफ। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन जाथन अभी ऊपर की तरफ। ऊपर में आप मन ला दिखाबो संगवारी हो, एक बेडशीट के साथ दूसरा बेडशीट फ्री में है और कतका प्राइस है ओला भी। तो चलो फिर आप मन बने रहो। तो यहाँ से आप मन देख सकते हो संगवारी हो, ये हरे ऊपर फ्लोर, जहाँ पे आए हन हमन अभी। और यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया प्राइस में आप मन ला मिली बेडशीट वगैरह। यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, ये जो टॉवेल हरे, कैसे? 111 में दो पीस। 111 में दो पीस, बहुत ही जबरदस्त और प्यारा। ये देख सकते हो संगवारी हो, डॉल्फिन वाले, बहुत ही बढ़िया, लइका मन के लिए भी बहुत ही अच्छा है और सियान मन के लिए भी बहुत ही अच्छा है। टॉवेल है संगवारी हो, 111 रुपये में, 333 में सिंगल पीस। Single piece. यहाँ पे देख सकते हो, ये ब्लैंकेट हरे, 333 में सिंगल पीस आप मन ला मिलही। और यहाँ पे आप मन देख सकते हो, ये हरे 222 में आप मन ला जबरदस्त क्वालिटी के, ये भी ब्लैंकेट हरे, जबरदस्त है संगवारी हो, गरम कपड़ा। बेड है, वो डबल बेड। हाँ, ये सिंगल। और यहाँ पे देख सकते हो, ये है डबल हरे। तो यही हरे संगवारी हो, जहाँ पे मिलत हवय जबरदस्त क्वालिटी के आप मन ला बेडशीट है और ब्लैंकेट है। तो ये देख सकते हो आप मन। और ये हरे हमर पूरा सुमित बाजार। आगे की तरफ आप मन ला मिली संगवारी हो पूरा किचन के सामान, जैसे कि बर्तन है, छोटे छोटे सामान आप मन ला आगे मिलही। और यहाँ पे देख सकते हो बॉटल हरे ये मन सब, पानी बॉटल। ये देख सकते हो पानी के लिए जबरदस्त टंकी हरे, पानी भर के मस्त है, यहाँ पे घर में रख के पी सकते हो संगवारी हो। और यहाँ पे पूरा आप मन ला बॉटल मिली, टॉयलेट ब्रश यहाँ पे देख सकते हो आप मन। लइका मन के स्कूल भी आ चुके हैं, तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, छोटे छोटे मस्त प्यारा प्यारा सा बैग, बहुत ही जबरदस्त आप मन ला यहाँ पे मिलही। और ये साइड देख सकते हो बॉटल हरे, जैसे कि अभी लइका मन के स्कूल भी खुल चुके हैं, तो बहुत ही प्यारा प्यारा सा आप मन छोटे बच्चा मन के लिए प्यारा प्यारा सा बॉटल यहाँ पे खरीद सकते हो। जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन, ये देखो, यहाँ पे देख सकते हो बहुत ही प्यारा सा डब्बा है, ये तरफ देख सकते हो आप। तो ये जो हरे, यहाँ पे देख सकते हो बेडशीट है, और ये जो भैया बताने वाला है, तो भैया आप मन बताओ ये बेडशीट कैसे प्राइस? 111 में दो पीस। अच्छा, 111 में दो पीस। हाँ। तो यहाँ पे आप मन देख सकते हो सिंगल बेड पीस। सिंगल बेड है। अच्छा। 111 में दो पीस। तो बहुत ही बढ़िया, यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, यही हरे वो बेडशीट जेन हा 111 में दो पीस आप मन ल मिलही और बहुत ही प्यारा कलर में, बहुत ही जबरदस्त क्वालिटी के आप मन ल मिलही यहाँ पे सुमित बाजार में। तो आप मन आके यहाँ पे खरीदी कर सकते हो। तो देख सकते हो ये हरे हमर सुमित बाजार, जहाँ पे आज आप मन ला हमन लेके आए रहेन। और यहाँ पे देख सकते हो बहुत ही बढ़िया बढ़िया कपड़ा वगैरह, ब्लैंकेट वगैरह बहुत ही कम दाम में आप मन ला मिलही। तो आके एक बार खरीदी कर सकते हो संगवारी हो। और नहीं जानत हो तो एकर एड्रेस हरे संगवारी हो, लोहारा रोड में मिश्रा हॉस्पिटल के जस्ट बगल में आप मन ला मिलही ये सुमित बाजार। तो आके जरूर खरीदी कर सकते हो संगवारी हो। अब हमन चलथन नीचे की तरफ। वो आप मन ला हमन पूरे सुमित बाजार तो घूम के दिखाई चुके हन। आप मन आए रहे हो कि नहीं, एला भी कमेंट करके बताई दहू। तो संगवारी हो देख सकते हो ये हमर कवर्धा के सुमित बाजार हरे। संगवारी हो, एक बार आप मन चारों तरफ देख सकते हो, हमन ह जात हन अब घर। अउ आप मन आए रहे हो कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ। और ये देख सकते हो यहाँ से जाथे बाहर। तो संगवारी हो, देखे हो ना, ये रहिसे हमर कवर्धा के सुमित बाजार, जहाँ पे आज हमन आप मन ला लेके आए रहेन संगवारी हो। काबर लेके आए रहेन, एला भी बताथन। खास चीज ये हरे संगवारी हो, यहाँ पे मिलत हे जबरदस्त रेनकोट और छाता। अउ मौसम आ चुके हे बारिश अउ बरसात के, तो आप मन ला यहाँ पे पूरा मिलही संगवारी हो, बहुत ही कम दाम में, बहुत ही बढ़िया प्राइस में। और संगवारी हो, यहाँ पे लइका मन बर बॉटल से लेके पूरा बैग, बैग से लेके जूता, हर चीज आप मन ला यहाँ पे मिलही संगवारी हो। तो लइका मन के बॉटल भी मिलही, तो यहाँ पे आके आप मन फुल शॉपिंग कर सकथव संगवारी हो। पूरा मौसम बारिश के रहिस हे, तो आप मन ला पूरा बरसाती चीज दिखाएन संगवारी हो। तो आप मन आए हो कि नहीं, एक बार कमेंट करके जरूर बताहू। और संगवारी हो, आप मन ला अगर इसने बढ़िया बढ़िया वीडियो देखना रही और कवर्धा के और कवर्धा के आसपास के बारे में जानकारी प्राप्त करना रही संगवारी हो, तो हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।